बॉलीवुड के जाने माने एक्टर्स प्रियंका चोपड़ा के एक्टिंग और खूबसूरती के हर कोई दीवाना बा, लेकिन ई कम लोग जानत आड़े कि उनकर नाता भोजपुरी इंडस्ट्री से भी बा। प्रियंका चोपड़ा के माई बम बम बोल रहा है काशी के निर्माता भी बाड़ी। ई फिल्म हिट भी भइल, लेकिन उनकर दूसरा फिल्म वेंटिलेटर के ट्रेलर मुंबई में 5 स्टार होटल में कइल गई। उनकर पहला फिल्म बम बम बोल रहा है काशी जहां भोजपुरी में रहे, उहे दूसरा फिल्म वेंटिलेटर मराठी में बनता। एक ट्रेलर लॉन्च हो गई। रउरा सबके बता दें कि उनकर फिल्म रीजनल पर ज्यादा फोकस देता। फिल्म में हिंदी सिनेमा और धारावाहिक कलाकार के भरमार बा, जौना में आशुतोष गवारीकर के साथ जितेंद्र दोषी, सुलभ्या आर्या शामिल बाड़ी। खास बात ई रहल कि ट्रेलर के लॉन्च के टाइम फिल्म के नामी ग्रामी हस्ती भी आयल रहे। वहाँ भोजपुरी के सुपर स्टार निरहुआ अम्रपाली दुबे और उदय भगत भी मौजूद रहन। वेंटिलेटर के निर्देशक बतौलन कि फिल्म में कुल 116 किरदार बान और ई फिल्म 4 नवंबर के रिलीज होखे वाला बा। भोजपुरी के तमाम खबर जाने खातिर सब्सक्राइब करी भोजपुरिया न्यूज।